लग्गी जोहार, होरमरिन एकासे रअदर, एन कुक्कदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन एन भैया बहिन गही ख़ीरी मेन्तोन। हाँ, एरा निमन पिछला क्लास नू एन सिरजन ख़ीरी तिंगका रहचकन और अउला एन लास्ट उल्ला बाचका रहचकन का निमन एन इदी ती आगे यानी कि सिरजन ख़ीरी मंजा अदी ख़ोख़ा आलर एकासे रआ हेलरर, तसे ख़ेख़ेल राजी नू और एकासे घटना गुट्ठी घटरआ हेलरा, अदी गही पत्त नू एन निमन तिंगोन बाचका रहचकन। तो इन्ना एन निमन सिरजन ख़ीरी गही, मतलब बाद भैया बहिन गही ख़ीरी इन्ना एन निमन तिंगोन। हाँ, एरा टूड़ना बचना गही नलख नू नाम एरोत तोले होले ई जे भैया बहिन गही ख़ीरी रई, इदिन विशेष रूप नू इंटर लेवल और ग्रेजुएशन और पीजी लेवल नू बग्गे उइका रई। संगे संगे एकअम एकअम बारी कंपटीशन एग्जाम गुट्ठी जे मनी अइय्या ता सिलेबस नू हूँ सज्जनर। हाँ, आगे ना नमन सिरजन ख़ीरी गही पत्त नू अख़ना अकय चाड़ रई। हाँ, संगे संगे एन बआ बेद्दोन का नीम अगर कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता एकअम घटना गुट्ठिन अख़आ बेद्दर, चाहे एकअम परब तिहार गही पत्त नू अख़आ बेद्दर, तो एंगन कमेंट जरूर ननके, होले एन निमन जे निम्है चाड़ लेखा जे कत्था रई, अदिन एन बुझुरआ ओंगोन और अदिन निमन तेंगा ओंगोन। हाँ, तो एंगन कमेंट जरूर ननके, जैसे एन तेंगा बेद्दोन का निमन डंडा कट्टना, चाहे कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता जे एन्देर बिही ख़ेद्दना, चाहे चिंद केसना, चाहे आलारिन माड़ना, और फिर जे अनआरी ता ख़ीरी गुट्ठी जे रई, अदी गही पत्त नू अगर निमन अख़ना रई, तो अदिन नीम एंगन कमेंट नना ओंगदर, ताकि एन निमन तेंगा ओंगोन का नीम एन्देरन अख़आ बेद्दर। हाँ, अक्कु एन निमन सरलग ले बचतअना गही ओरे ननोन। मझी नू एन अम्बका चिचका रहचकन, अदिगे एंगन माफी ननके चिके। तो दिरी मल ननोत नाम और अख़ओत का भैया बहिन गही ख़ीरी एकासे नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू रई। हाँ, एरा एन पिछला क्लास नू निमन तिंगका रहचकन का ख़ेख़ेल राजी नू आलर जे रहचर आर एन्देर दव ले उज्जा बिज्जा हेलरर और आर धर्मेस अरा पार्वतीन मोधरर केरर का आर नम्है एन्देर पुरखर हिकनर। तो एन्ने लेखा आलर गही जे व्यवहार रहचा धर्मेस अरा पार्वती गही प्रति, अदिन पार्वती जे रई आद ईरी घुखी और आद तंग्है जिया जिया नू बआ हेलरी का आलर एन्देर आल जातियर नमन मोधरआ का लगनर और एन्देर तंग्है मर्जी लेखा उज्जा बिज्जा लगनर। एन्ने लेखा कत्थन पार्वती जे रहचा आद घोखआ लगिया। मुन्दा महदेवस जे रहचस आस एन्देर हुरमी उल्ला आस तंग्है नलख ततम नू रआ लगियस। अदी करने आस एन्देर आलर गही जे घोख फिकिर रई, आलर गही जे नलख रई, अदी गही पत्त नू आस घोखआ पोल्ला लगियस और आस एन्देर हुरमी बारी तंग्है नलख नू एन्देर बिजी रआ लगियस। हाँ, तो एन्नेन पार्वती ईरी और आद धर्मेसिन बई का एन्ने एन्ने कत्था रई का आलर नमन गा मोधरआ कालनर से नमन पुना ती ख़ेख़ेल राजी गही एन्देर आलरिन तेंगना मनो का निम्है धर्मेस ने तलदस, निमन एकासे धर्मेस गही सेवा पूजा नन्ना चाही, अदी गही पत्त नू तिंगाबआ खतरी गे पार्वती जे रई आद धर्मेसिन बई का ए धर्मे नीन कला और आधा राजिन नीन लय नना चिआ, यानी कि चिच चेप चिआ, अदी मतलब अदी ती एन्देर मनो आलर, आधा आलर जे रअनर आर एन्देर ओलोर कालोर खेओर कालोर और एन्देर आधा आलर रओर आर गे फिकिर मना हेलरो का नाम एकासे रोगे दुखे ती एन्देर ताड़ रओत, यानी कि गेच्छा मनोत और आर गे घोख बरओ और आर एन्देर नमन याद ननोर। एन्ने लेखा पार्वती जे रई आद महादेवसिन बई खने महादेवस मानिम आस अन्ने घोखदस और एन्देर आस हलुमान, मझी नू ओन्टे हलुमानस बरदस, जेका महादेवस गही भगनस रहदस। हाँ, तो आसिन, हलुमानसिन धर्मेस बअदस का ए भगना नीन, एन चिच चेप चिआ कालदन, खत्ता कालदन, और नीम आधा राजी, यानी कि आधा राजी जब ओलो कालो तो नीन डमुआ, यानी डमुआ यानी नगाड़ा, अदिन नीन एन्देर असके होले एन मेनोन और एन्देर, मतलब नॉर्मली अम्म वाला जे चेप मनी अदिन एन तैयोन होले ख़ेख़ेल आधा राजी बछरो कालो एन्ने लेखा। तो हलुमानस जे रअदस आस बअदस का मानिम एन तेंगोन एन्ने लेखा बअदस और धर्मेसिन चिच चेप ती, मतलब तैया गे, मतलब तैदस चिदस और तान जे रअदस आस तेलन मोख़ा गे रितियारदस कादस तेला, इदिन हिंदी नू केंद बअनर जे अक्कुन ता सीजन नू, यानी कि मई जून आसपास नू पतड़ा नू चाहे टोड़ंग गुट्ठी नू ख़क्खरई। हाँ, तो हलुमानस जे रअदस आस तेला मोख़ना नू रितियारदस कादस और आस गे एन्देर फिकिर दिम मल मनी का धर्मेस एंगा गे एन्देर नलख चिचका रअदस। तो एन्ने ती एन्ने मनी का हलुमानस जे रअदस आस तेला मोख़ना नू रितियारदस कादस और आस मोधरदस कादस। और नामकदत का हलुमान गही जे खोला मनी आद अनैत दिघा मनी। तो एन्देर, हलुमान गही चिच चेंप धर्मेस गही तइका ती हलुमानस गही खोला और दाढ़ी मेछ गुट्ठी जे रहचा आद एन्देर चिच ती झोलरआ हेलरा ख़ने आद एन्देर अदिगे सट लइया चल बरई का अरे धर्मेस एंगन एन्ने एन्ने बाचका रअदस एन्ने लेखा। ख़ने आस एन्देर एकदम तुरते कादस और नमुअन ठोकआ हेलरदस। हाँ, ख़ने अदिन मेनर की धर्मेस जे रअदस आस चिच चेंप तइदस चिदस। तो औंदा गाटी जे रई ख़ेख़ेल राजी हुरमी एन्देर लय मनर की एकदम लास्ट कगार नू रई, यानी मुंजुरना मुंजुरना नू रई। ख़ने चिच चेंप मल तेभरआ लगी अजु एड़पा नू पार्वती जे रई आद एरा लगी का चिच चेंप गा इवंदा गहड़ी गाटी मल तेभरआ लगी। ख़ने आद एन्देर ननी का आद सहजेम आद एड़पा ती उरखी और ईरी का गोट्टा ख़ेख़ेल राजी गा उलिया की लय मना लगी। ख़ने आ बारिम अदी गही नजर जे रई आद ओन्टे एड़ गोटंग भैया बहिन गही मझी नू, मतलब एड़ गोटंग भैया बहिन गही नजर नू मतलब पड़ारई काली। ख़ने आ पार्वती जे रई आद एन्देर एड़ो ख़द्दारिन एन्देर ननी पाकी तंग्है कोच्छा नू और आद एन्देर ननी का आद धर्म, मतलब आ ख़द्दारिन, जे अक्कुन ता बेड़ा नू नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अनैत कोहा अरा महबा अरा निम्हा अड्डा हिके। आद सिरासिता नाले गही जे गंगला खैड़ जे रई अइय्या आद ककड़ो गही लाता नू आ भैया बहिनरिन हुई अरा अइय्या नुड़ई चिई। हाँ, जेका जे सिरासिता नाले अरा ककड़ो लाता और गंगला खैड़ गही जे कत्था बाचकन अक्कुन इदिन रअना बेड़ा नू नाम होरमत अख़दत का ईद गुमला जिला नू रई। तो अक्कुन हूँ नाम ये, मतलब अदी गही भैया बहिन गही याद गही रूपे नू नाम अक्कुन हूँ नम्है पुरखरिन याद नन्दत और आ ककड़ो लाता नू हूँ नाम कादत। हाँ। तो अइय्यम पार्वती जे रई आ एड़ो ख़द्दारिन अइय्या नुड़ई चिई। हाँ। और इजु महादेवस जे रअदस आद नुड़ई की एड़पा किर्री काली और साँझ मनी होले पार्वती जे रई आद एड़पा नू रई और खिसारकी रई अउला। हाँ। तो महादेवस एड़पा किर्रदस नलख धतम ननर की ख़ने आद दम केबरआ हेलरई बरई, मतलब एकासे एड़पा कुरदस और दम केबरआ हेलरई का निंगन एन आधा राजिन ओलदआ गे बाचकन ख़ने नीन गोट्टा राजिन लय नंजकय चिचकय कला तो नीन एकसते आल जातियरिन बेद्ददय का एकासे एकसन नीन मनुखरिन बेद्दय और ओन्दरदय एन बलदन एन्ने लेखा पार्वती बई और एन्देर महादेवस गने आद मलदव रआ हेलरा, यानी कि आद खिसारआ हेलरा। और एन्देर महादेवसिन ओना मोख़ा गे हूँ मल चिआ लगी और चिआ हूँ लगी तो आद बेसवाद मंडी अमख़ी चिआ लगी एन्ने लेखा कत्था नम्है पुरखर जे रअनर आर तिंगनर। हाँ, तो अन्नेम पार्वती जे रई महादेवसिन दव दव ओना मोख़ा गे हूँ मल चिई ना कत्था हूँ मल कछनखरी। तो एन्ने ती मतलब पार्वती जे रई हुरमी उल्ला एन्देर मनुखरिन, मनुख जातियरिन बेद्दा गे अज्जु इज्जु अरगनी पुतनी कुक चप्पो, खेड चप्पो, जे एन्ने लेखा अड्डा नू अज्जु कला इन्ना, अज्जु कला एन्ने लेखा आद तई धर्मेसिन और एन्देर हुरमी उल्ला अदी गने, मतलब धर्मेस, महादेवस गने मलदव आद रआ हेलरई। तो एन्ने ती महादेवस जे रअदस आस हुरमी उल्ला परेशान रअदस और एन्देर उल्ला मतलब पैरी बारी गा आस तनी कुना एन्देर, अदिन बहुत मतलब खुशी ती आस एड़पा ती उरखा लगियस का इन्ना आल जातियर ख़क्खरोर कालोर एन्ने लेखा। मुदा जब आस पिसा बारी एड़पा किर्रा लगियस होले हुरमी बारी आस गही जे पिसा बारी जे किर्रना गही जे मुही रहचा, यानी कि अदिन नाम एन्देर बओत आस गही जे चेहरा रहचा आद महुरारका एथरआ लगिया। ख़ने पार्वती जे रई अदिगे तनी कुना मया लग्गा हेलरई का नितकी महादेवस आल ख़द्दरिन बेद्दा गे उरखदस मुदा आस बेद्दा पोलदस। ख़ने पार्वती जे रई आद एन्देर अदिगे तनी कुना मया लग्गा हेलरई। ख़ने आद एन्देर महादेवसिन तंग्है नुड्डका यानी कि ककड़ो लाता सिरासिता नाल तरा आद उन्दुल पैरी पैरिम बई का नीन अज्जु कला तो आल जातियरिन बेद्दा, आ चोक्खो नू नीन मल केरका रअदय एन्ने लेखा। और नीन बेद्दर की एका उल्ला ओन्द्रओय अउलम एन निंगा गे दव दव ओना मोख़ा गे चिओन एन्ने लेखा बई। ख़ने पार्वती एका उल्ला तिंगी का नीन अज्जु कला अज्जुम, महादेवस जे रअदस तंग्है खैरी कुटी जे अल्ला रहचा अदिन आद धर्मेस, महादेवस जे रअदस आस होअदस की अज्जुम सिरासिता नाले तरा चइल कादस होले आ अल्ला जे रहचा, अल्ला आगे आगे यानी मुन्धभारे धर्मेस, महादेवस गही मुन्धभारे तिम एन्देर नुसगुनुम काली होले महादेवस अदी गही खोला खोला कादस। तो ओन मतलब सिरासिता नाले तरा ककड़ो लाता हेद्दे एकासे अल्ला जे रई आद अंड़सी, आद नुसगा हेलरी का इत्ता गा मनुख गही गंध हिके। आगे ना आद एन्देर अज्जु कालर की भुकआ हेलरी, एन्देर नाका आ भैया बहिनर जे रअनर आर एन्देर सुपट आ बेड़ा नू एन्देर आर ककड़ो लाता ती उरखर की आ अइय्या मतलब कि असन ओक्कर की बिड़ना तपरआ लगियर। ख़ने अल्ला जे रहचा आद ईरी चिई और भुकआ हेलरी तो महादेवस जे रअदस आस एरदस की बुझुरदस कादस का जरूर असानुम असन इन्द्रिइम रई हअन तबेम अल्ला भुकआ लगी। एन्ने लेखा आस घुकदस और असन एरा कादस ख़ने एरदस का मानिम एड़ गोटंग भैया बहिन रअनर। ख़ने सुपट आ बारिम ख़द्दर गही नजर और महादेवस गही नजर जुमरई काली। ख़ने आ ख़द्दर सिरित ले आ हनी ककड़ो गही जे लाता रई अइय्या कोरआ बेद्दनर। ख़ने धर्मेसस बअदस का मला बबू नीम, मइया बबू नीम अम्बा कोरआ, एन निमा नुम बेद्दा लगदन और एन निमा नुम बेद्दा और होआ गे बरचका रअदन। एन्ने लेखा आ ख़द्दरिन धर्मेस बअदस। ख़ने आ ख़द्दर हूँ सुपट कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता दिम ख़द्दर रहचर, तो आर एकासे कुँड़ुख़ कत्थन मल बुझुरओर का कुँड़ुख़ कत्था गही एम्बन बल्लोर। ख़ने धर्मेस जे, सॉरी, महादेवस जे रअदस आस बअदस का एन निम्है अज्जो हिकदन, एन निमा नुम होआ गे बरचका रअदन, एन्ने लेखा आस बअदस। और एड़ो ख़द्दरिन एन्देर बअनर का आ बारी, यानी एका बारी महादेवस एड़ो ख़द्दरिन एरदस और आरिन एड़पा ओन्दरना गही कत्था मनी। आ बारिम महादेवस मइया ख़द्दन, यानी कि मइया जे रहचा अदिन बेतरअदस और बबू ख़द्दसिन घुरची ननर की ओन्दरदस, यानी कि कंधा नू उइनर मला और ख़द्दरिन होअनर तो बबू ख़द्दसिन आस घुरची ननर की होअदस और मइया ख़द्दन बेतरअर की होअदस। अदी गही यइद नुम इन्नेला नाम एरदत का बबू ख़द्दर रअनर अदिन कंधा नू ओक्तअनर की एकसानुम, मतलब गेच्छा इन्नेला ता बेड़ा नू आलर मल बग्गे एकसानुम पैदल गुट्ठी मल कानर। मुदा पहिलिन ता बेड़ा नू आलर अगम पैदल एका लगियर। तो अन्ने बेड़ा नू आर बबू ख़द्दरिन कांध नू उइयर की एका लगियर और मइया ख़द्दन बेतरअर की एन्देर एका लगियर। एन्ने लेखा कत्था असानुम सिरासिता नाले ती महादेवस गही नंजका नलख तिम गही यइद तिम इन्ना जला हूँ आलर नन्नर, मइया ख़द्दरिन एकासे बेतरअनर और बबू ख़द्दरिन एकासे कांध नू उइनर और एकनर, मतलब एकनर डहरे एकनर अदी गही पत्त नू पता लग्गी। हाँ, तो एन्ने लेखा मनी और सुपट महादेवस जे रअदस आस, इसन मझी नू एन ओन्टे कत्थन तेंगा गे मोधरकन। तो असन जे ककड़ो लातार जे रई, असन आर रअनर आगे ना अदी गही यइद नुम नाम ओन्टे डंडी पाड़दत जेका अक्कुन ता बेड़ा नू अदिन विशेष रूप नू नाम है जे अनादि प्रार्थना जे रई, आद ओरे ता प्रार्थना मनी। और मुंजा ता प्रार्थना यानी अंतिम यानी इन्द्रिइम नलख नाम नना गे ओरे नना लगदा, जैसे नेख़ायम मरी हिरी मना लगी तो होओ बारी यानी एड़पा ती ओथरओ बारी अनादि प्रार्थना मनी, जैसे कि एड़पा गही बेंजा मनी, चाहे आलर गही बेंजा मनी, चाहे चाला गुट्ठी नू नाम कादत होले ओरिन ता यानी शुरुआती प्रार्थना नाम अनादि नन्दत और मुंजा यानी कि अंतिम यानी कि जैसे नाम चाला ती उरखा लगदत तो सिरासिता नालेन ता डंडिन नाम पाड़दत और उरखदत। तो असानुम ई डंडी जे रई आद पता लग्गी और अस्ते की नाम ई डंडिन पाड़ा गे ओरे नंजकत का सिरासिता नाले नू भैया बहिन रहचर, गुचा हरो एरा गे कालोत, गुचा हरो बेदा गे कालोत, आर भैरो एकासे रहचर, आर गही पत्त नू नाम एन्देर डंडी पाड़दत और आद इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू उज्जनुम रई और बरना उल्ला नू हूँ एन घोखदन का ई डंडिन नाम उज्जतअनुम रओत एन्ने लेखा एन घोखदन और ई डंडी असानुम पाड़तारी। अदी ख़ोख़ा धर्मेस जे रअदस, और मतलब अस्ते किम आ डंडी जे रई आद ओरे मंजा और अक्कुन जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू रई। अदी ख़ोख़ा धर्मेस जे रअदस आस ख़द्दरिन एड़पा होअर की मतलब ओनरदस ख़ने पार्वती जे रई आद अक्कय खुसमारई और बई का एका जुती बेद्दकय ख़ने महादेवस जे रअदस आस बअदस का एन सिरा सिता नालेन ता ककड़ो लाता ती ई ख़द्दारिन ओन्दरकन एन्ने लेखा बअदस और तेंगदस पार्वतीन। ख़ने पार्वती जे बई, निंग्है नलखन एरर की ईनिम गा ई ख़द्दारिन गंगला गही ख़ैड़ यानी कि सिरा सिता नालेन ता ककड़ो लाता नू नुड्डका रहचकन और नीन बेद्दा पोल्ला लक्कय ख़ने इन्ना एन निंगन इज्जु तइकन एन्ने लेखा बई और दव ले आद ख़ेड्ड गुट्ठी नोड़ी और धर्मेसिन मंखी, ख़द्दारिन हूँ दव दुलार प्यार ती उइयी और धर्मेस, सॉरी, महादेवस गे पार्वती जे रई आद दव दव ओना मोख़ा गे औलतेन चिई और आद आर एन्देर आ ख़द्दारिन औलन नता तिंगियर का एम निम्है अज्जो अज्जी हिकदम एन्ने लेखा बअनर। ख़ने ख़द्दर जे रअनर, महादेवस अरा पार्वतीरिन अज्जो अरा अज्जी बआ हेलरर, हाँ। और अन्ने गा औलन ता माख़ा बिच्चा केरा अदी ख़ोख़ा नन्ना उल्ते धर्मेस अरा, सॉरी, पार्वती और महादेवस जे रहचर आर ख़द्दारिन हुरमी लेखा नलख धतमन सिखाबआ हेलरर का आल ख़ोंड़हा नू एकासे रअना मनी, एकासे नन्ना ओन्ना मनी, एकासे उज्जनाम रई, अदिन हुरमिन दव ले तेंगा हेलरर और आर गही रअना ओक्कना इलना हुरमी कत्थन आर तेंगा हेलरर और आर सन्नी सन्नी रहचर ख़ने आरिन तिंगा बाचका रहचर ओंघोन का मतलब ओंघोन मला मतलब आर ख़द्दर जे रहचर आर महादेवस अरा पार्वती गही कत्थन ओन्टे हूँ मल चाड़ा लगियर, यानी कि आर बाचर चिच्चर तो आर गही कत्थन आर एन्देर कभी मल ननोम चाहे एन्देरिम कत्थन चाड़ुम चिओम एन्ने लेखा आर मल बआ लगियर, हुरमी कत्थन आर पत्तआ लगियर और मेना लगियर। हाँ, तो एन्ने ती पार्वती और महादेवस ख़द्दारिन बअनर का नीम ओन गुसन हुरमी लेखा नलख धतमन संगे ननके मुदा माख़ा बारी बेडरो बारी नीम जुदा जुदा बेडरके एन्ने लेखा कत्थन आर तेंगनर। ख़ने ख़द्दर अन्नेम जुदा जुदा बेडरा लगियर और रआ लगियर। हाँ, तसे रअनुम रअनुम एर रअनुम रअनुम ख़द्दर जे रअनर आर परदनर कानर। ख़ने पार्वती दिम रई आद महादेवसिन बई का ख़द्दर परदा लगनर और अगर ईर संगे मल रओर होले आल जातियर गही सिरजन बिरजन आलर एकासे बढ़रओर एन्ने लेखा पार्वती जे रई आद महादेवसिन बई। ख़ने महादेवस जे रअदस आस मतलब ख़द्दारिन संगे रआ गे बअदस और एन्ने ती किम आल जातियर गही बढ़रना ओरे मंजा केरा और अक्कुन जला नाम जे रअदत ख़ेख़ेल राजी नू कुँड़ुख़त नाम हूँ आ भैया बहिन गही दिम ख़द्द ख़र्रर रअदत एन्ने लेखा कत्था इसन पता लग्गा लगी। और मानी कत्था हिके का नाम आ भैया बहिन गही ख़द्दा दिम हिकदत तलदत आंगे ना इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नाम डंडी गुट्ठी पाड़दत और ओन्टे डंडी जे रई, लास्ट नू पता लग्गी, मतलब कुकुई जे रई, यानी कि भैया बहिन जे रअनर आर संगे रआ हेलरनर और एन्देर आर गही ख़द्द ख़र्रर बढ़रनर कानर ख़ने आ बहिन जे रई आद डंडी पाड़ी का मतलब औंदा उल्ला, मतलब इसन डंडी एंगा गे याद मल बरआ लगी, लेकिन एन कोशिश नना लगदन अदिन याद नन्ना गही का मानी एन्देर डंडी रई, हाँ, एन्देर नक्का गलत तेंगना दव कत्था मल्ली, इसन एंगा गे ख़क्खरा का ई उल्ला जोड़ी ददा बआ लक्कन अक्कु होले पुरखय मंजकय हो, अक्कु होले पुरखय मंजकय। नीन एन्देर ननोय का एन एन्देर ननोन धरमे ई दसा नंजा, यानी बहिन जे रई आद फिकिर ननी और ददा, मतलब तंग्है ददस गे, यानी कि डंडी पाड़ी का ई उल्ला जोड़ी ददा बआ लक्कन अक्कु होले नीन पुरखय मंजकय हो, नीन एन्देर ननोय का एन एन्देर ननोन धरमे ई दसा नंजा, यानी महादेवस अरा पार्वती आरिन आनियर ख़ने आर एन्देर मुक्का मेत, यानी कि पति पत्नी गही रूपे नू रआ हेलरर और आल जातियर गही बढ़रना ओरे मंजा। और ईद सच्चाई हिके का अगर एन्ने मल मन्ना तो शायद नाम इन्ना ख़ेख़ेल राजी नू मल रओत पहें, तो ईद मन्ना हूँ जरूरी रहचा। ख़ने ई डंडिन नाम अक्कुन जना हूँ नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पाड़दत और मेन्दत। हाँ, तो एन घोखदन का नीम बुझुरकर हन का भैया बहिन ख़ीरी एकासे रई और ख़ीरी निमा गे दव लग्गिया, तो एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके का एंग्है तिंका ख़ीरी निमा गे एकासे लग्गिया। और एन अंतिम नू फिर बआ बेद्दोन का अगर निमन एकअम कत्थन अख़ना रई, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता एकअम ख़ीरी गुट्ठिन अख़ना रई, तो एंगन कमेंट जरूर ननके, ताकि एन निम्है जे जरूरत रई अदिन पूरा नना ओंगोन। हाँ, तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो एरा गे, वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नेकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो एरा गे।